हम रोज भोरे उठ के अपना ननद के कोठारी में उनका के जगावे जात रही तो देखत रही कि उनका पूरा बिछौना भिजल रहत रहे और कबो कबो उज्जर चादर पर खून भी रहत रहे और पासे में तेल के सीसी रखल रहत रहे। आखिर राती में वो अपना कोठारी में ऐसा का करत रहली ई पता करे के खातिर हम उनका कमरा में लुका के बैठ गईनी। फिर जवन हम देखनी वो देख के हमारा आत्मा काप के रह गई। हम देखनी कि हमार ननद अपना देह पर। हमार नाम निशा है। दिनेश से हमार ब्याह अभी एक दिन पहले ही भइल रहे। हमरा ससुरारी में दिनेश के छोट बहन और माई रहली जा। दिनेश के बाबूजी बचपन में ही गुजर गए रहले। आज हमार ससुराल में पहला दिन रहे। सवेरे उठला के बाद सास कहली कि आज कुछ मीठा बना लिहा, आज तोहार ससुराल में पहला दिन है। हमनी के हिमा रिवाज बा कि नया पतोह ले सबका से पहले रसोई घर के पूजा करावल जाला और ओकरा बाद कुछ मीठा बनावे के कहल जाला। हमारे गो समस्या रहे कि हमरा कोनो चीज बनावे ना आवत रहे। असल में हम अपना माई बाबूजी के इकलौता संतान रहनी। अब पढ़ाई के चलते हम अक्सर बहरी रहत रहनी और घरे भी बहुते कम आवत रहनी। ऐसे माई हमरा के कोनो काम ना करे देत रहली। वो हमेशा कहत रहली कि तू पढ़, घर के काम तो हम खुदे कर ले। यही कारण से हम कबो काम ना सीख पाओनी। बाकी बियाह ले पहले बाबूजी दिनेश से बता देले रहनी कि हमरा बेटी के घर के काम के बारे में ज्यादा जानकारी नहीं खे। बाकी हाँ, धीरे धीरे वो सीख जाई है। तब दिनेश इस बात पर कोनो आपत्ति ना देखौले और कहे लगले कि हमार माई या छोटकी बहन बहुते बढ़िया बाड़ी, निशा के सब कुछ सिखा दी है। तबे हमरा अपना सास के बात से बहुते अचरज भइल कि शायद दिनेश उनका के कुछ ना बतौले रहले कि हमरा कोनो चीज बनावे ना आवेला। यही से तक कहत बाड़ी कि कुछ मीठा बनावे के बा। फेरू हम कमरा में जाके दिनेश से पूछने कि का रउरा अपना माई से कुछ नहीं की बतौले, हमरा त रसोई में कुछ बनावे ना आवेला। तब दिनेश कहलन कि हम भुला गए रहनी, अब ही हमरा साथे आवा। तब दिनेश हमरा संगे सास के लगे गए। उस सास ले कहे लगले कि उ का बा कि पढ़ाई लिखाई के चलते निशा कबो घर के काम ना सीख पाउली। यही से माई तोहरा के इनका के सिखावे के पड़ी। हमार सास बहुते निमन रही, यही से कुछ ना बोलली और कहली कि बेटी कोनो दिक्कत ना बा, हम तोहरा के सब कुछ बनावे सिखा दे। चला आजू हमनी के दोनों जने हलवा बनाई जा। हमरा सास के ऐसन प्यार भइल बात सुन के हमरा मन में बहुते शांति मिलल और जवन हम सोचले रहनी वो हो गई। काहे कि ब्याह से पहले हम सास में माई के रूप देखे के चाहत रहनी और उहे हम के देखे के मिलल। असल में दिनेश हमार लव मैरिज भइल रहे। पढ़ाई के दौरान हमनी के दोनों जना के एक दूसरा से प्यार हो गई और हमनी के दोनों लोग के खानदान अच्छा और अमीर रहे। केहू से केहू के कोनो आपत्ति ना रहे और हमनी के दोनों लोग के बियाह हो गई। खैर हम सास के साथे रसोई में जाके कुछ मीठा बनावे के तैयारी करे लगनी। फिर सास के बतौला के मुताबिक हम हलवा तैयार कर लीनी और इस सबके मुंह मीठा करा देनी। फिर हमार ननद हलवा खात घरी कहली कि भौजाई ये हलवा तू बनौले बाड़ो। फिर हम अपन माथा हिला के कहनी कि हाँ हम बनौले बानी, बाकी माई सिखौले बाड़ी। तबे वो बोले लगली कि का रौरा के हलवा बनावे भी ना आवेला। आई कहला के बाद वो अपन चेहरा खीस से लाल करके अपना कोठारी में चल गई। हमार ननद के नाम रेखा रहे। रेखा खाली 16 साल के रहली, लेकिन उनकर बात और उनकर खीस 20 साल के बड़ लोगन जिसन रहे। तबले हमार सास कहली कि बुरा मत मनिए दुल्हन, इनकर यही आदत था, ये हमेशा छोट छोट बात पर खिसिया जाले। हम रेखा के बात के बुरा त ना मननी, बाकी हमरा मन में एगो विचार आयल कि पता ना हमार ननद के संगे कैसे बनी, काहे कि वो पहिलका दिने हमरा संगे ऐसन व्यवहार कैले रहली। तबे दिनेश कहले कि तू भी बैठ के हलवा खा। फिर हम कहनी कि ना, पहले रौरा दोनों जना खाई, हम बाद में रेखा के खियाई, अब फिर खाई। तब दिनेश कहे लगलन कि अब ऊ ना खाई और ये बेसी निहोरा करे के जरूरत नहीं खे, ओकरा भूख लगी तो वो खा ली है। खैर हम वो लोग के हलवा खिया के अपना कोठारी में चल गई। तनके देरी के बाद हमरा सखी के फोन आयल तो वो हमरा से कहे लगली कि हम तोहरा शहर में आ गई बानी, का हम तोहरा से मिल सकतानी। तब हम कहनी कि पहले हम अपना सास से पूछ ले तबे तोहरा के बता पाई।
फिर हम सास के कोठारी में जाके कहनी कि हमार कुछ सहेली हमनी के शहर में आइल बाड़ी। असल में उस सभे हमरा बियाह में ना आ पाइल रहे लोग, काहे कि उनका सभे के कुछ बहुत जरूरी काम रहे। यही कारण से उस सभे हमरा से मिले के चाहत बाड़ी लोग। फिर उ सास कहे लगली कि एह में कौन बड़ बात पा बेटा, ओह लोग के घर पर ही बुलाला। तबे हम अपना सास ले कहनी कि वो सभे अपने परिवार के संगे बाड़ी जा, यही से घरे नहीं खी जा सकत। अगर रौरा हमरा की अनुमति देब तो हम शहर में जाके उनका से मिल लेब। तबे सास कहली कि हाँ ठीक बा बेटा, गाड़ी या ड्राइवर के साथ ही जा और ध्यान ले जइहा। तब हम बहुत खुश हो के ड्राइवर के साथ ही अपना दोस्तन से मिले चल गनी। कुछ देर वहाँ बतिया के कुछ खैला के बाद हम घरे आ गनी। लेकिन घरे आते ही ननद सास से कहत रहली कि भौजाई के इतना छूट देवे के जरूरत नहीं के, जब वो तोहार कपार पर बैठ जइहे तब कैसे संभार पैबू। अब वैसे भी भैया ओकरा के काबू में कैले बाड़न। देख माई, अभी वो समय बाटे, भौजाई के हर बात मानल ठीक नहीं खे। उनका के डेरवा के रखा और उनका के अपना गोड़ के जूता के नीचे रखा, ताकि भविष्य में कोनो समस्या के सामना ना करे के पड़े। अगर तो उनका के इतना आजादी देबू और उनका ले कुछ ना कहबू तो तोहरा के कब अपने पैरन के नीचे दबा दिहन तोहरा के पते ना चले। ननद के ऐसन बात सुन के हमार ता आत्मा काप गई। हमरा तब बिल्कुल ना बुझाइल कि इतना छोट लड़की इतना बढ़न बात कैसे कह सकेले, और ऊ हो इतना फुहर बात। हम अपने ननद के रूप में अपना बहन के देखे के चाहत रही, बाकी हमार ननद तक कुछ और निकल ली। उनकर ऐसन बात हमरा के भीतर से हिला के रख देलस। हमरा मन में एगो डर पैदा हो गई कि कहीं हमार ननद हमार सास के बीच के रिश्ता न बिगाड़ देस। हम अपना ससुराल वालन के साथे हंसी खुशी अपन जिंदगी बितावे के सोचले रही, बाकी हमार ननद कुछ और सोचले रही। खैर, हम मन में सोचने कि जवन भी होखे इनका कहला से का होखे के बा, हम ऐसन कोनो गलती ना करब, हमेशा अपना सास और मर्द के दिल जीते के कोशिश करब। ऐसा सोच के हम भीतर चल गई। हमरा के देख के हमार ननद रेखा चुप हो गई और कुछ और ही बात करे लगली। उनकर उस सब बात हमरा दिल के बहुत चोट पहुंचावत रहे। रेखा के हमरा कौन दिक्कत बा हमरा समझ में ना आवत रहे। ब्याह से पहले हम उनका के कबो ना देखले रहनी, न ब्याह के बाद उनका से कुछ कहले रहनी। फिर भी हम उनका के काहे न पसंद आवत रही। हम हर वक्त रेखा के ख्याल रखत रहनी, उनकर हर बात मानत रहनी, उनकर हर इच्छा के मुताबिक कुल काम करत रहनी। बाकी सब कुछ करे के बादो रेखा के हम उठलो आखी ना सोहात रहनी। हमरा समझ में ना आवत रहे कि हमरा ले कौन गलती हो गई बा। आज से पहले हम कबो केहू के आगे ना झुकल रहनी, बाकी अपना मर्द के इज्जत और माई बाबूजी के इज्जत के खातिर ननद के तमाम कड़वा बात बर्दाश्त करे के पड़त रहे। बाकी हम उनका कड़वा घूट पी के फिर ले अपन काम में लाग जात रहनी। हमार ननद के व्यवहार सबकर समझ ले परे रहे। वो हरदमे खीस में रहत रहली, अपन छोट छोट बात मनवावे के खातिर बच्चन नियन जिद करत रहली। हमार सास और दिनेश उनकर हर बात मानत रहे लोग। उन लोगन के बस में कुछो ना रहे। उ लोग के चहला के बादो उनका के कुछो ना कह सकत रहे लोग, काहे कि जब उ लोग कुछो कहत रहे लोग तो वो आत्महत्या करे के धमकी देत रहली, जौना के चलते हमार मर्द और इस सास हर तरह से उनकर बात माने के आदत डाल ले रहे लोग। खैर, कड़ुआ बात अब बकबक कई हमरा ननद के पेशा बन गई बा। छोट छोट बात पर हमरा सास के भड़कावे में लागल रहत रहली। बाकी हमार सास इतना समझदार रहली कि उनका हर बात के अनदेखी कर देत रही। यह बात हमरा सबसे ज्यादा पसंद आवत रहे। खैर, एक दिन सास बतौली कि अब रेखा के स्कूल शुरू होखे वाला बा, यही से दुल्हन उठ के इनका के उठा दिहल करीहा। इनका देरी ले उठे के आदत बा। हम तब मंदिर चल जाएनी, एह से ना उठा पाए, यही से तो इनका के उठा दिहा। हम सास ले कहनी कि ठीक बा, हम उठा दे। बाकी हमरा डर रहे कि अगर हम जगावे गईनी आ ऊ हमरा पर खिसिया गईली। अब वैसे भी घर में केहू ना कोई के जेकरा हम बता सकेनी। खैर, कोनो तरह से हम एक काम करे के तैयार हो गईनी। अगला दिने सवेरे उठ के चाय बना के ननद के कोठारी में जगावे खातिर चल गईनी। हम उनका कमरा में गईनी तो उहवा के ऐसा नजारा देख के हमार
मन डेरा गई। हम देखनी कि ननद के पूरा बिछौना भीजल रहे, जिसे ओकरा पर पानी गिरल होखे और कहियो कहियो खून के दाग भी लागल रहे और उनका बगल में तेल के सीसी पड़ल रहे, जौना में से कुछ तेल निकलल रहे। हमरा तो समझ में ना आवत रहे कि ननद के कोठारी में तेल का कर रहल बा। अब भला इनका तेल के काहे जरूरत पड़ गई। खैर, ना तो हम अपने ननद ले बारे में कुछ पूछनी, काहे कि हम अपना ननद के स्वभाव के लिए पूरा तरह से वाकिफ रहनी। हम ना चाहत रहनी कि घर में कोनो हंगामा होखे, यही ले हम चुप रह गए और उनका के प्यार से बुला के कहनी कि उठ जा, राउर स्कूल के समय हो गइल बा, हम चाय तैयार कर ले बानी। फिर वो बिना कुछ बोले उठ के बाथरूम में चल गई। हमहू अपना कोठारी में आके नहाए के तैयारी करे लगनी। खैर, अभी रोज के हो गई रहे। जब वो हम भोरे ननद के जगावे जात रही तो उनका बगल में तेल के सीसी जरूर पड़ल रहत रहे, जौना में से रोज तनी मनी तेल निकलल रहत रहे। अब पूरा बिछौना पर खून के दाग अब पानी जैसन कुछ गिरल रहत रहे। हमरा समझ में तब कुछ ना आवत रहे। वो अपना कमरा में का करत रहली और उनकर बाल और कपड़ा भी पूरा तरीले बिखरल रहत रहे। न जाने काहे हमरा मन में गलत शंका पैदा हो गई रहे। बाकी हम तबो अपन मुंह ना खोलनी, काहे कि हमरा पूरा बात के जानला बिना हम कुछ ना कह सकत रही। खैर, हम मन में सोचे लगनी कि कहीं रेखा कुछ गलत त ना कर रहल बाड़ी, लेकिन रेखा के सोझा ई बात के रखी के उनका ले पूछी के, काहे कि उनकर जवन स्वभाव रहे उ त दिल तोड़ देवे वाला रहे। हर समय चिड़चिड़ा खिसियाइल, हर वक्त झूठ बात फैलावल उनकर आदत रहे। बाकी हम अतनो ना चुप रह सकत रही, काहे कि वो हमार ननद रहली। उनकर स्वभाव चाहे जैसन होखे, उनकर सही गलत के ख्याल रखल हमार जिम्मेदारी रहे। बाकी हम ई बात कैसे कर सकत रहनी, काहे कि अगर हम अपना सास और दिनेश ले ई बात कहती और फिर जब रेखा के बात के पता चली तब पता ना वो कौना तरह के हंगामा खाड़ करती। अब बिना हमरा गलती के उस सब के ऐसे ही भड़कावत रहली। फिर एकरा बाद वो का करीती, शायद यही डर के चलते हम उतना दिन तक कुछ ना कह पाऊनी। जब हम दिनेश वह सास से बात करे के कोशिश करत रही तो हमरा मन में ये डर पैदा हो जात रहे कि रेखा हमनी के रिश्ता के बिगाड़ दी है तो का हुई। यह डर के चलते हमार गोड़ पीछे हट जात रहे। बाकी हम सोचनी कि काहे ना ननद पर नजर रखल जाओ और देखल जाओ कि वो का करेली। शायद एकरा से ही कुल बात के खुलासा हो पाई। खैर, कुछ दिन के बाद हम देखनी कि रेखा हमारी सास पर चिल्लात रहली। पता ना उनका कौन दिक्कत रहे, शायद उनका कोनो चीज पसंद ना आयल रहे, जौना के चलते वो हमरा सास पर चिल्लात रहली। सास उनका के समझावत रहली, लेकिन वो समझे के नाम ना लेत रहली। बाकी हम कुछ ना कहनी, काहे कि हम ना चाहत रहनी कि झगड़ा हमरा चलते बढ़े। यही से हम चुपचाप दूरे ले खड़ा होके सब देखत रहनी। बाकी आजू हम दिनेश ले एगो जवाब लेवे के चाहत रही। यही से सांझ के दिनेश के ऑफिस से आवे के इंतजार करे लगनी। सांझ के दिनेश के अइला के बाद जब हमने के खाना खैला के बाद कोठारी में गईनी जा त दिनेश ले पूछनी कि दिनेश, हम रउरा से एगो बात पूछल चाहत पानी, बताइब का? तबे दिनेश कहलन कि हाँ हाँ, काहे ना बताइब। तब हम पूछनी कि रेखा ऐसा स्वभाव के काहे है? वो हर समय चिड़चिड़ा रहेली, उनकर गुस्सा हमेशा नाक पर रहेला और वो अपना माई के भी ना छोड़ेली। आखिर रउरा लोग उनका ले कुछ ना कहनी जा। फिर दिनेश कहे लगलन कि अब का बताएं, वो बाबूजी के दुलरुआ रहली। बाबूजी उनका ले बहुते प्यार करत रहले, इहाँ तक कि वो हमरा से भी ज्यादा बाबूजी के खातिर रेखा रहली। बाबूजी के खातिर कुछ वो करे के तैयार रहली। यही से जब बाबूजी के मौत हो गई तब से हम अमाई बाबूजी के जगह ले लेने जा और रेखा से कबो कुछ ना कहनी जा। रेखा जवन मंगली उनका लगे ले आवल जात रहे और वो खिसिया जात रहे तो हमनी के ऊपर खीस सहत रहनी जा। शायद यही कारण ले रेखा इतना बिगड़ गई और अब हमनी के हाथ से निकल गई बाड़ी। शायद एकरा पीछे हम हमार माई जिम्मेदार बानी जा, काहे कि हमनी के ही इनका के अपना कपार पर चढ़ा ले बानी जा। अब हमनी के समझ में आ गई बा कि अपना लाड प्यार कईल ठीक ना हो खेला, जितना हमनी के रेखा के दे देले बानी जा। लाड प्यार के अपना जगह होला,
और सलाह अपना जगह होला। दिनेश के सुनला के बाद हमरा उनका पर बहुते तरस आइल कि वो इतना परेशान बाड़न। पता ना काहे ई बात रेखा के समझ में नहीं खे आवत। बाकिर रेखा के बारे में एगो बात हमरा सबसे ज्यादा हैरान करत रहे कि ऊ उतना बड़ ना रहली जितना बड़ उनकर बात होत रहे। ऊ हर काम ऐसन करत रहली जैसे वो घर के सबसे बड़ रहली। बाकी हम दिनेश ले उनका कोठारी वाला बात बतावे के रही कि तबे अचानक ले हमार डेग रुक गई। हम सोचने कि हम तो रेखा के कोठारी में लुका के सब कुछ देखे के योजना बनौले बानी। तबे हमरा पूरा बात समझ में आई। ओकरा बादे हम परिवार के सब लोग के बता दे। बिना पूरा बात जन ले हम कुछ नहीं कह सकत। खैर यह सोच के हम और दिनेश सुत गनी जा। सवेरे उठला के बाद हम अपना काम में व्यस्त हो गईनी। और जब रेखा के उठावे गईनी तो देखनी कि रोज निहन उहे भइल बा। खैर हम रेखा के जगह के खुद नहाए चल गईनी। बाकी इस सोच दिन भर मन में चलत रहल कि पता ना रेखा के कमरा में का होला। का वो अपना जिद्दी और एक गुस्सा के चलते कोनो गलत काम में तो ना फंस गईली। अगर ऐसन हो गई तो हमार मर्द और सास कबो अपना के माफ ना कर पाई हैं। इस डर के चलते हमारा मन में घबराहट होखे लागल। खैर हमरा बहुते मन रहे कि हम रेखा के समझाएं, लेकिन ऊ तो हमरा से बात करे के भी तैयार ना रहली। तो हमरा के समझे के तो दूर बात बा। अब हमार कोनो काम में मन ना लागत रहे। दिन भर हम इहे सोचत रहनी कि पता ना रेखा कैसन ख्यालात के लड़की है। ऐसन जिद्दी लड़की के हम पहले कबो ना देखले रहनी, जवन अपना माई पर भी चिल्लाए लगेली। बाकी ई सब तो रेखा में रहे। फिर हम सोचनी कि आज राती के हम रेखा के कोठारी में लुका के देखब कि का होत बा। बाकी फिर हमरा मन में आयल कि दिनेश से का कहब। तब हम सोचनी कि दिनेश के सुता के ई काम करब और दिनेश के नींद के दवाई दे देब। हमरा मन में बहुते शर्म लागल कि हम दिनेश के नींद के दवाई दे रहल बानी। बाकी हम रेखा के सच्चाई जाने के खातिर आज ई कर ही के रहे। खैर हम दिनेश के नींद के दवाई दे के उनका के सुता देनी। असल में रेखा देर रात तक बहरी आंगन में पढ़त रहली, काहे कि उनकर कोठारी सड़क के बहुते नजदीक रहे, जौना के चलते उनका कोठारी में आवाज आवत रहे। तो वो देर रात तक आंगन में पढ़त रहली। हम यही बात के फायदा उठौनी और जब दिनेश पूरा नींद में आ गईलन तो हम धीरे धीरे रेखा के कोठारी में लुका के बैठ गईनी। जब 11 बजल तो रेखा पढ़ाई के बाद अपना कोठारी में चल गईली। आज वो एकदम थक गई रहली। वो पानी पियली और पानी पीते रेखा के नींद आ गई। हमरा समझ में ना आवत रहे कि रेखा तो सुत गईली, तो वो कब ही सब करेली कि उनकर बिछौना पर ऐसन पानी खून के छींटा आ जाला। तब हमरा लागल कि रेखा के नींद आ गई बा और वो ऐसन कुछो ना कैले रहली। तब हमरा लागल कि शायद हम गलत सोच बानी। खैर हम सोचे लगनी कि जब रेखा के गहरा नींद आ जाए तो हम धीरे ले उनका कोठारी ले बाहरी निकल जाए। काहे कि हम जवन प्लान के साथ है उनका कोठारी में लुकायल रहनी कि रेखा का करेली उ देखी। बाकी ऐसन त कुछ ना रहे। यही से हम बाहर जाए के रही। फिर हम रेखा के सूते के इंतजार करे लगनी। कुछ देर बाद जब रेखा के गहरा नींद आ गई और वो खर्राटा लेवे लगली तो हम धीरे धीरे कोठारी ले बाहर निकले लगनी। और ठीक वही घड़ी उनका कोठारी के दुआर खुले के आवाज सुनाई देलस। हम वही जगह बैठ के सब देखे लगनी कि कोठारी के भीतर के आइल बा और उहो ई घड़ी। फिर हम जब देखनी उ देखला के बाद हमार आत्मा कांप के रह गई। हमार हालत खराब हो गई कि ऐसे हो सकेला का। तब हम देखनी कि हमार सास रेखा के कोठारी में आईली। उनका एगो हाथ में ढेर सारा पानी रहे और दूसरा हाथ में खून जैसन कुछ रहे और एगो नारियल रहे और ओकरा पर कुछ बांधल रहे। हमरा ये समझ में ना आवत रहे कि हमार सास इस सब के लेके काहे आयल बाड़ी और का करे वाला बाड़ी। फिर हम देखनी कि हमार सास रेखा के ऊपर से नारियल उतारत बाड़ी और नारियल के पानी रेखा पर छिड़क के पूरा बिछौना पर डाल देली। फिर वो खून जैसन कुछ निकाल के रेखा के बिछौना पूरा कमरा पे छिड़के लगली और रेखा पर भी छिड़क देली। रेखा तक गहरा नींद में सुतल रहली। उनका कोनो अंदाजा ना रहे कि उनका साथे का हो रहल बा। बाकी हम अपना के ना रोक पाऊनी। यही सब जानल चाहत रहनी तो जल्दी से वो कोना से बाहर निकल गईनी। हमरा वहाँ अचानक देख के
सास डेरा गई और उनकर चेहरा पर पसीना दिखाई देवे लागल। वो घबरा के कहली कि दुल्ही तू यहाँ का करत बाड़ू। तब हम सास ले कहनी कि इहे सवाल हम रौरा से पूछे के चाहत बानी कि रौरा यहाँ का कर रहल बानी। तबे हमनी के दोनों जना के हल्ला सुन के रेखा भी अपना बिछौना से उठ खड़ा हो गई और खिसिया के कहली कि इतना राती के तू दोनों जना हमरे कमरा में का कर रहल बाड़ू। तब हम कुछ ना कहनी, बाकी सास हमरा सोझा हाथ जोड़ के कहली कि दुल्हीन हमार कोनो गलत इरादा ना रहे, हमरा के माफ कर दा। तब हम सास ले पूछनी कि माई हमरा के बताई रौरा ई सब का कर रहल बानी, का रौरा कोनो तंत्र विद्या करत रहनी। फिर सास कहली कि हाँ दुल्हीन, असल में रेखा के स्वभाव होकर खीस देख के हमरा बहुत ही डर लागत रहे कि काल गईला इनकर बियाह हो जाए तो ससुराल के साथे ही कैसे रह पहिए, हमनी के तो रोज ताना सुने के पड़ी। यही से हम रेखा के समझावे के कोशिश करेनी, लेकिन ऊ कब्बो ना समझेली। तो हमार सहेली एगो तांत्रिक बाबा के पता बतौलस। जब हम वो तांत्रिक बाबा के लगे गईनी तो वो कहे लगले कि एगो उपाय करा, रोज एगो नारियल लिहा और रात के 12 बजे उ लड़की के ऊपर से उतारा कर आई तांत्रिक के लाल रंग हा ओकरा पर छिड़क के पवित्र पानी हा छिड़क के और नारियल अगला दिने कहीं फेंक दिहा, जोना से ओकर गुस्सा दूर हो जाए और एगो नीक लड़की बन जाए। हम बहुते दिन ले उपाय करत रहनी। हम सास ले कहनी कि वो हमनी के ई सब बता सकत रहली। तब सास कहली कि बाबा जी हमरा से कहले रहले कि घर में केहू के बात के पता ना चले के चाही। तब रेखा के भी आँख में लोर आ गई। वो कहे लगली कि हमरा के माफ कर दा, हमरा चिड़चिड़ापन अखीस वाला स्वभाव के चलते हमरा माई के पता ना का करे के पड़त पा। असल में हमरा जिद अखीस ले आगे कुछ ना लौकत रहे। हम हरदम इहे सोचत रहनी कि जैसे बचपन से हमार कुल जरूरत पूरा हो गई बा, वही तरह हमार बात सुने के बा भविष्य में भी उहे हुई। हम अपना आवे वाला जीवन के बारे में बिल्कुल ना सोचनी। रेखा हमरा से भी माफी मांगली या कहली कि भाभी हमरा के माफ कर दी, हमरा ले बहुते बड़ गलती हो गई। आज के बाद हम अपना के सुधार ले। रेखा के सुधार के खुशी से ज्यादा हमरा एह बात के दुख भइल कि हमार सास अंधविश्वास में पड़ल रहली। तबे हम अपने सास ले कहनी कि रौरा अंधविश्वास में मत पड़ी, काहे कि एकदम गलत होला। एह में लोग अपन घर बर्बाद कर देला लोग। तबे सास कहली कि बेटा दुख ले आदमी का कर जाला और इहे सब देख के हमहू बाबा जी के सलाह पर उपाय करे पे मजबूर हो गई। खैर अब सब ठीक बा, हमनी के तीनों आदमी एक दूसरा के गले मिल गई जा। अगला दिने भोरे जब दिनेश के नींद खुलल त रेखा में ऐसन बदलाव देखले जवन वो पहले कबो ना देखले रहले। रेखा बहुते शांत स्वभाव रही और काम में मदद करत रहली। सबसे बड़ बात ये रहे कि वो हमरा से इतना प्यार से बात करत रहली जैसे हमने के बरसन ले एक दूसरा से बढ़िया सहेली होखी जा। दिनेश के इस सब बात के देख के विश्वास ना होत रहे। पूछे लगले कि भइल का भाई, घर में कुछ चल गइल बा का। तब सास दिनेश के पूरा बात बतौली। दिनेश भी अपना माई के अंधविश्वास पर खिसियले, बाकी रेखा के सुधारे के खुशी उनका गुस्सा पर भारी रहे। फिर हमने के चारों लोग भगवान के धन्यवाद देने जा। अब हमने के चेहरा पर मुस्कान आ गई रहे। शायद देर से ही बाकिर ननद एगो बढ़िया राह की ओर चल चुकल रही। धन्यवाद दोस्तन लोग।